आगे कोटि के चक्कर काटते रह जइमी पूरा परिवार। हमारा देखले देखते देखते हो गेलियौ सटार। आगे कोटि के चक्कर काटते रह जइमी पूरा परिवार। हमारा देखले देखते देखते हो गेलियौ सटार। 200-300 रेट लगा के बिकल हखी गे। जे हम हुनर हमारे से सीखल हखी रे। हमारे दम पर मार्केट में टिकल हखी रे। जे हम हुनर हमारे से सीखल हखी रे। हमारे दम पर मार्केट में टिकल हखी रे। देखते हो गेलियौ सटार। करबौ नहीं बियाह नहीं करे देबौ छौड़ा रे। आपन इशारा पहन चैबौ हम तोरा रे। बुझले तोरो से जादे करे जो हमर बढ़ल हो। एगो कलाकार गे तोरा पर भारी पड़ल हो गे। जक्सन वाली नाम से छौरी खिलल हखी गे। जे हम हुनर हमारे से सीखल हखी रे। हमारे दम पर मार्केट में टिकल हखी रे। जे हम हुनर हमारे से सीखल हखी रे। हमारे दम पर मार्केट में टिकल हखी रे। देखते हो गेलियौ सटार। अरे जब माना करतौ लिख देबौ एगो रिपोर्ट रे। चक्कर काटते रह जइमी थाना औरी कोर्ट रे। धीरज वर्मा जे जा चाहतो रोक देतो गे। पर शांत पाटकर सीना में गोली ठोक देतो गे। आगे हमर दूसरा माना से मिलल हखी गे।